जाने ताड़ी हम अपने बॉयफ्रेंड के वार्निंग देले बानी कि अगर तू हमके आईफोन ना दिलेबा तो हम तोहरा के छोड़ दे। ठीक है फोन रख, फोन आवता। हेलो रउआ का करतानी? पैसा जोड़तानी। वाह रउआ कितना अच्छा बानी, हमरा ला आईफोन खरीदे के पैसा जोड़तानी। खाए के चिकन दिखा तारा का आईफोन किनतानी। वो तो परीक्षावन में करो नहीं है 10 रुपया के नोट मिलल ह वो छीना झपटी में फाट गइल ह ओकरा के जोड़तानी। जा कल ब्रेकअप। ए जी हमरे मोबाइलिया में 200 का रिचार्ज करा दें, खत्म हो गइल बा। तू तो रजवाड़ा खानदान के बारू तो तू हमरा से रिचार्ज करावेला काहे कहत नहीं? के कहल रउआ से कि हम रजवाड़ा खानदान के बानी? तोरे तो सोशल मीडिया अकाउंट पर लिखल बा कि पापा की राजकुमारी। अरे वो तो बस हम दिखावे खातिर लिखले बानी। ठीक है तनी जल्दी करा दे, हम रखतानी। ठीक बा। जानत रह भाई लोग आजकल के लड़की सन सोशल मीडिया पर हो जात रही सन पापा के राजकुमारी, अब बॉयफ्रेंड के सामने हो जात रही सन भिखारी। जाने तानी रउआ खातिर हम कुछ कर सकीला। ऐसन बात बा का कर सकत तारू? पहाड़ पर चढ़ सकीला, आग पर भी चढ़ सकीला, रउआ खातिर समुंदर में भी कूद सकीला। वाह अच्छा सुना ना, आज मिले के आवा ना मिले। रउआ पागल बानी, इतना धूप में आई हम करिया हो जाए तब।